presented by GPY Films, Marona. Music director Dharmendra Raj. सखी पियाबा कमजोर हो गईल आ सबके गोतन लड़कोर हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोर हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोर हो गईल आ सखी पियाबा कमजोर हो गईल आ सबके गोतन मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल। Presented by GPY Films, Marona. कहीं पियाबा में बहुते बा कमी बन के मन हमर करता मम्मी करता मम्मी करता मम्मी का कहीं पियाबा में बहुते बा कमी आ बन के मन हमर करता मम्मी साचो पियाबा बकलोल हो गईल कि साचो भतरा बकलोल हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल। Presented by GPY Films, Marona. मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल। ससी कृष्णा के कैसे मनाई कके उठावना दूध रोजो पिलाई रोजो पिलाई रोजो पिलाई ससी कृष्णा के कैसे मनाई कके उठावना दूध रोजो पिलाई साँझे सुत सुबह भोर हो गईल आ साँझे सुत सुबह भोर हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल आ मेहर मौगे भातार मिलल बाटे राम पूरा टोला में सोरा हो गईल। Presented by GPY Films, Marona.